माँ, ए माँ, ए माँ, ए वो माँ, भैरी हो गेस का? सुनत नहीं, मोर टिफिन ला रेडी करेस कि नहीं? मोला कॉलेज जाए बर देर हो गे ना। अभी नहीं होय हे। कतका बेर करबे? जल्दी दे मोर टिफिन ला। बेटी, सुबह करके उठे हँव, काम बूता करत हँव, हाथ बटा देते खाना बनाए म, तभी बन जातिस। त जानत हस ना, मोर परीक्षा आने वाला है, पढ़ाई लिखाई करों के घर के बूता करत रहे हँव। अब जल्दी मोर टिफिन तैयार कर, मोर पर्स तको नहीं दिखत हे। ले बेटी, जा कॉलेज ले आबे, फिर बना के रखहूँ, खाबे। ले ठीक है, मैं जात हँव, जल्दी बना के रखबे। हाँ। चल जात हँव। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। ए, दाई, कैसे घुरे घुरे देखथस वो? रोगहा, तोला लाज शरम लागथे कि नहीं लागे? पी के आए हस, घर में जवान बेटी हे। अपन के डौका ल गाली देथस? त तोला गाली नहीं दहूँ, पूजा करहूँ का? डौका ल रोगहा कथस? त तो पूजा करे हँव, गाली नहीं दहूँ त। पति परमेश्वर होथे रे बाई, ते का जानबे पति के सम्मान ला। चुपे रोगहा, जवान बेटी हे, ओकर शादी के फिकर कर। अबे, जब तक पिएंगे नहीं, तब तक जिएंगे नहीं। हाँ, तो जा ना, मर जा। अरे, कौन कहता है बुजुर्ग इश्क नहीं करते? इश्क करते हैं, लेकिन किसी को पता चलने नहीं देते। तोला लाज शरम लागत कि नहीं लागत हे? ए उमर म जवानी छाए हे। लाज शरम? पीते हैं तो जीते हैं, उसके बाद फिर जीते हैं। ते भाग, रोगहा, ते भाग। नहीं रे, दारू। चल भाग। दारू, दारू। देखत हस, जब ले टूरा ह सो के उठे हे, तब ले गली खोर में तीती पात तीती घूमत फिरत हे। मैं एक झन आदमी, मैं रांधों गढ़ों, चौका बर्तन करों, ते काम में जाओं। अब ये हरामखोर ह कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई पता नहीं। मोर तो दिमाग खराब हो गे। का ये साले टूरा ल मैं पैदा करेंव भगवान। बाबू, बाबू। चुप, चुप, हरामखोर, नालायक नहीं तो। सबेरे सो के उठ के ते कहाँ गे रहेस रे? कहाँ गे रहे? मैं खेले बर तो गे रहेंव गा। अरे हरामखोर, 30-35 साल की उमर हो गे हे। तोर दाई हा, तोर माँ मरे जब के ये घर के चौका बर्तन रंधना गढ़ना ला मैं करत हों। अब ते इसने घूमत फिरत रहिबे, गोल्लर असन पारा बस्ती में मेछरात रहिबे, त चार झन हा सियान मन हा, गाँव घर के मन देखही सुनही त का कही बेटा? त ले ना बाबू, खाना वाना बनाए बर नहीं पड़े। एक काम करबे त नहीं पड़े, बैठ ना, बतात हूँ, बैठ ना। का काम कहत हस रे? तैं हा करे रहे, ई तहूँ करे हस। ये करे रहे? हाँ। का चीज ला मार दूं? अरे कहीं चीज ला फोर फोर के बतलाथे रे। का चीज ले कहिथस बेटा? वो माँ संग नहीं करे रहे तैं हा, हाँ, ये नहीं। अच्छा, शादी कहिथस रे? हाँ, हाँ। अरे हरामखोर, पाँच पैसा कौड़ी के धाम के गली गली घूमत फिरत रहिथस, इसने मैं शादी करके बहू ला लुहूँ, त मोर गला के फांसी फंदा नहीं बन जाही रे? पहली शादी कर ना बाबू। ऐसे कर? हाँ, त हाँ, ओकर बाद कमाहूँ। ऐसे ना? हाँ, पैसा पैसा लाहूँ, पैसा में खेलबे। ऐसे कर? हाँ। त चल, त बहू देखे ल जाबो रे। हाँ, चल, चल बाबू, चल। अरे रुक तो। अब का होगा? अरे, त बहू देखे ल जाबो, हाँ। कोई गाँव जाबेच करबो। हाँ। त इसने चड्डा ला पहिन के, बनियाई पहिन के जाबे रे पगला। अरे, जा ना, थोड़ा सूट बूट लगा ले रे। वो, मैं कहत रहे, इसने जाते ना, मोर बॉडी ह दिखतिस गा। हाँ, त हम दे देतिस लड़की ल तुरंत। त नहीं। साले गुनहगरा नहीं तो। चल बे, जा जल्दी से पहिन मोर। ले, हाथ मार। ले, जल्दी आ। हाँ। आओ, आओ। ये कहाँ हे हरामखोर ह? तभे तो दिमाग खराब हो जाथे एकर बर। देखत हस, आधा घंटा हो गे, इसने टिकली फुंदरी दुनिया भर के करत होही हरामखोर। रहत हो। कहाँ हस रे? अरे ए टूरा! आत हों गा। चल, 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 चल। ये दे। अरे तैयार, अरे अतिक सूट बूट में। हाँ। अब तो, तब तो कोई भी लड़की पसंद कर लिही बेटा तोला रे। मिल जाही ना बाबू लड़की। अरे वो रहत ले, ढोल ढोल के रहत ले, लड़की नहीं मिली तो। जाबो का? चल, चल बेटा। चल बाबू, चल, चल। माल का हो? माँ? ए वो, का होगे वो तोला? बताबे? का बताओं बेटी? का होगे? तोर शादी के मोला चिंता होगे, तोर बाप ला जानत हस, बेवड़ा ए, दरुहा ए, एको कनी चिंता संसो नहीं ओला जाने तोर बारे में। जानत हो तो का करबे चिंता करके, अब ऊपर वाला देखत हे, उही सब कुछ करही। पी ले, पी ले, ए मोर राजा, पी ले, पी ले, ए मोर जानी। कइसे करत हस? ये पिया, तोला का कहत रहिसे? ऊपर वाला जोड़ी बना दे हे गलती से। अच्छा, टूरा वाले मन देखे ला आथे का भाई? अरे भगवान ने बनाया क्या जोड़ी, हमर टूरी कोड़ी, ओ साला होई काना नहीं तो कोड़ी। रोका, उसने पापा कहा हैं। ए। देख पापा। हाँ बेटी, हाँ, हाँ। मैं एक झन लइका। हाँ बेटी। हमर घर के हालत ला देखत हस, हाँ, कोई कमइया नहीं है। अउ बता तो, तोर चक्कर में मैं बुढ़ा जाहूँ तो अच्छा लगही का? घर में कोई है नहीं, कल का दिन मैं चल दूँ ससुराल, तुमन दुनों ल कोन देखही? ते पी पी के अइसने मरत हस, अउ कल का दिन तोला कुछ हो जाही त मोर माँ कइसे करही? ए भाई, एकर बात ला सुन के वो मोला अइसे लागत हे, मैं आज के बाद मैं दारू ला हाथ नहीं लगाऊं। मोला मोर बेटी के भविष्य चाहिए। ए भाई, ए बेटी समझा ना वो, मैं पिए बर मजबूर हो गे हूँ। काबर जवान बेटी हे, आज घर में बइठे, अउ मैं एक बाप होके बड़ा तनाव कर करके, पी पी के आज मैं जियत हों, तो ते माँ होथस वो मंटोरा, तो बेटी जो बोलिस आज मोला, आज मोर दिल में लग गे वो। हाँ, मैं आज के बाद दारू ला अइसे हाथ नहीं लगाओं मंटोरा, तोर कसम खात हों। बाबू, कतेक दूरिहा होही गा? अरे चुप तो रह रे, मैं तो लेगत हूँ, घर ला त महूँ नहीं देखे हूँ। हाँ। एक आध झन आदमी त आदमी मिलही ना, ओला पूछ लेबो। पूछ लेबो, चले नहीं, हाँ। ए, जयराम भैया, जयराम भैया। जयराम भैया, जयराम। वो हमन ला बुधारू पटेल यहाँ जाना है। काकर घर गा? अरे बुधारू पटेल घर जाना है। पटेल घर? अच्छा, हाँ, हाँ, पटेल घर। कदे ढाने ऊपर घर है? हाँ। तो जैसे सीधा जाहू। सीधा? हाँ। चार घर के बाद में ना, हाँ। डेरी हाथ मुड़ जाहू। डेरी हाथ, हाँ। वहाँ सीधा आगे जाहू ना, हाँ। तो पीपर के पेड़ हवे। अच्छा, पीपल के पेड़। हाँ, हाँ। पीपर के पेड़ है। पीपर के पेड़ वाला डेरी हाथ मुड़ के ना, हाँ, सीधा फेर जाहू। फिर सीधा जाना है। हाँ, आगे में ना टावर पड़ी, टावर, हाँ, है ना? हाँ, टावर जगह ना, हाँ, डेरी हाथ मुड़ के छोटे से समझी के ना। अच्छा, गली के है। हाँ, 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 कच्ची रास्ता के है। हाँ, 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 ओती सीधा जाहू। अब आगे। हाँ, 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 अब ओती सीधा जाहू ना, हाँ, छोटे अकन डबरी पड़ी। डबरी? हाँ, हाँ, डबरी से। आओ, डबरी, जान रहे भैया, जान रहे। चल यार। जय जोहार। जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। अरे, पलागी करना रे। संस्कार है ना, संस्कार। ले बेटा। ले बैठो, बैठो। यही बाबू है, यही बाबू है। अच्छा, अच्छा। बैठ, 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 बैठो, आप भी बैठो महाराज। हाँ, हाँ। अरे, हमन छोटे मोटे आदमी नोहन भैया, पता है बात बने रहिथे। गलत बोलत रहे? हाँ, हाँ बाबू, हाँ, हाँ। सिर्फ हम गली में हमर सोल्ड जो एम्बेसडर कार है ना, वो ह नहीं घुस सकिस, तो ओला तालाब पार में हमन खड़ा कर दे। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे, एक काम करो, हाँ, वो तालाब पार में खड़े हैं ना, लइका मन तो बैठे थे, थोड़ा ध्यान रखिए, आप ना बोल दूँ। ले, हाँ, चल, ठीक है। महाराज, ओकर बाद में फिर कैसे महाराज बनाते हैं? वैसे महाराज, तुमन मन के लइका कतका तक पढ़े? मोर ये लड़का है, फाइनल तो 9 साल हो गए। ओकर बाद का का डिग्री की थे, एमबी, बीएससी, एमए, एमए करे का? सब निपट गए। हाँ, निपट गए बाबू, हाँ। ग्रेजुएट है अभी। हाँ, अभी भिलाई स्टील प्लांट के प्लांट मैनेजर है। ले, ले, रहन दे महाराज। 14.5 लाख कट पीट के। रा, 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 थोड़ा देखो, देखो, देखो। हाई बीपी वाला आदमी। अरे, अरे, अभी आधा से बताऊं। ज्यादा चीज बस ला सुनथे ना, तो थोड़ा हाई बीपी एकर ज्यादा बढ़ जाथे। ठीक है, ले, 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 ले। ए भाई, पानी दे दो। अरे, मैं कैसे करन यार, बड़ा मुसीबत। तोर पेमेंट सुन के ना, तोर ससुर होही, ओकर बीपी ना बढ़ गई। ज्यादा मत बताना बाबू। अरे महाराज, ना, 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 देख। पानी पियन दे, पानी पियन दे। पानी मंगा दो, पानी ला दो, मंगा दो, मंगा दो। पूछ, पूछ कहा थे, चल ठीक। वैसे तुहर चीज बस कतका हवय, खेत खार हवय कि नहीं? खेत खार ला किबे ना, तो 99 एकड़ कम 100 एकड़ है। खेते है भाई, खेते। अरिया परिया ल छोड़ दे। जो बंजर भूमि हे ना, वो छोड़ के 99 कम 100 एकड़ तो खेते हे। महाराज, महाराज, पानी पिया दो, महाराज। पहले पानी पिया दे। मोला पानी पियन दे, महाराज। ए ओ मंटोरा, ए ओ मंटोरा। पानी थोड़ा दे दे। भैया। कुछ कहाथे। अउ घर वर हवय कि नहीं बने? ए दे पानी। घर हे, ले पानी पी ले। पहले पानी पियन दे, पानी पियन दे। पानी पियन दे। काम बतावे। का थोड़ा हाई बीपी वाला हे गा। अच्छा, हाँ। जल्दी एकर बीपी ह चढ़ जाथे। हाँ, अब बाप हे गा, दमांद देखइया सुनइया आए, पास में त रहिबे करही, हाँ, हाँ। तभे बनथे, गोली उली खवा के पहली निकर रहिते हो। अरे वो लालच के गोली खवात रहेन गा एला जाने। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन वो ठीक नहीं हुआ था। ले, बैठो। ले, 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 ले। ले, बैठो, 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 बैठो। हाँ महाराज। हाँ, त खेत हा अतना करे, मकान ला पूछे हो? त मकान हा 10 मंजिल के बॉम्बे में हे। फ्लैट हे वो, हाँ। ओला किराया भाड़ा में दे देथन, का करबो? अउ दिल्ली में 165 ठो बस हे। ओकर पूरा हिसाब किताब नहीं रखथे। हाँ, हाँ। रखत ते नहीं रखस रे। अभी का हे ना, लालच के गोली खतम हो गे। अच्छा। एला भी ज्यादा कन मत बताओ। अच्छा, हाँ। अउ लइका मन ला देखाथन एक दूसरे ला। हाँ, हाँ। पसंद आही त अब आगे बात बढ़ही गा। अउ पूछ लो भाई ना फिर। नहीं, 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 होगे, होगे, ज्यादा नहीं। बस ला पूछे ना, हाँ, नहीं, नहीं। 165 बस लग्जरी हे। हाँ। ले ला तो, नहीं पानी ला तो। हाँ? अरे, इही मन ला दे दे, कोन यार रही जाही, का रखे? ले ठीक। है ना? अब तोर ससुराल में तो छोटे मोटे छानी वाले ताय हे, है ना? दो ठन जो नया रायपुर में जो 2.5 करोड़ 56 लाख 361 रुपये लग रही, अरे नोनिया में चुपचाप रह। हाँ, पानी पी लो, पानी पी लो। महाराज, हाँ। ये मोर बिटिया हे महाराज। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर हे। हाँ। खुशी रहो, खुशी रहो बेटा, दूधे खाओ, दूधे आचो। ले पानी वानी दे दे। नहीं बेटी, अभी नहीं, अभी नहीं पियो। हाँ। वो थोड़ा ना ठंड, वो फ्रिज में ना वो बर्फ जमा देबे, बीपी हाई हो जाथे बेटी। हाँ, हाँ। हाँ, तो महाराज, वो का दिल्ली वाले बात कहा करे हो आप मन? हाँ। दिल्ली, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। दिल्ली वाले बात? हाँ महाराज, हाँ, हाँ। अच्छा, वहाँ काय बोलन जी ओला का? Building, building. आज 10 मंजिल की बिल्डिंग हे तेला, ओला गरीब गुजारा मन रही कि दे दे हे। 10 मंजिल के हे, 2.5 करोड़ 9 लाख 56 हजार 361 रुपये लगे हमें। देखो ना, गोली उली खवा दो भाई, अब वो हार्ट अटैक के संभावना लग रही है। एकर मन संग रिश्ता हो गे, हमू मन ला कुछु दे दिही। तो गरीब मन ला अतका कन दे, त हमन ला नहीं दिही जी। जाना है ना बे, ले जाना है, कैसनो करके ले जाना है। सरदार, छानी से अच्छा है ना, छात वाला लोग से बात करना। छानी में एसी लगाबो, छानी में। छानी में? आओ। ये बात भी पेरल ढांक दो, खबर आ। ले, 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 चुप, चुप, अरे नहीं। जमा, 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 जमा। नहीं, नहीं, महाराज, वो थोड़ा ना, वो मोर दवाई के बारे में। नहीं, दवाई नहीं, तुमन इही में छानी वाले घर में का एंटीना फेंटीना का एसी का अटन बटन नया राजपुरा में अभी 2.5 करोड़ के बना हूँ। 2.5 करोड़ के बना। अच्छा, हाँ, नंदन वन के बगल वाली जमीन आपे के कागज? वो जहाँ तक के नंदन वन के जैसे नहाकबे ना, हाँ, हाँ, हाँ। जहाँ तक के तोर नजर जात हे, हाँ, हाँ। वो हमरे चे ना रे। पूछ ले, हाँ, हमरे चे, जहाँ तक के नजर जाही ना, पूरा महाराज, ओए। हमन ला तो लड़का एकदम पसंद लागत हवय। अब देख लो भाई, ये दे मोर, यही मोर एक झन लड़का है भाई। तुमन ला हमर मन के नोनी पसंद हे कि वाह। तुहर राय हरे गा? अरे हम तो भगवान असन बढ़िया, हमर बाबू ल देखे ना, ये एकदम फर्स्ट क्लास जोड़ी जमे है भाई। महाराज, एक ठन चीज मैं यहाँ पूछना चाहता हूँ, बुरा झन मानहू। अरे नहीं भाई, अब का बात? का नाम है बाबू? मोर? हाँ। मोर पप्पू नाम है। पप्पू। अप्पू झप्पू झप्पू। तो सुन ना गा, कितना तक पढ़े लिखे आप? मैं हाँ कॉलेज करे हाँ, और कॉलेज ले अउ ऊपर ऊपर जितना डिग्री होथे, जितना सब डिग्री ले, एमबीएस, सीटीएस, एंटी स्विंट, आउंटी स्विंट, पट, टूटो, आंटी फल्ला, तो जभे तो भिलाई स्टील प्लांट के ब्रांच मैनेजर है, 14 लाख काट पीट के, 14 मिल, काट पीट के मिलथे भाई। 14 लाख। काट पीट के हो गए ना? 14 लाख। ये पकड़े ही नहीं थे। अरे नहीं। धर, धर, धर। वो मोर बीपी हाई होत रहिसे का? हाँ, तो नोनी त हमू मन ला पसंद आ गे हे। हाँ, हाँ, हाँ। अब ये शादी बर बिहाव वाले बात हे, है ना भाई? शादी बर बिहाव, ये सब ओहर खर्चा तो आय जी, लंद फंद रतिया बरतिया ले दफड़ा दमाऊ हिंग विंग कर, तेकर ले भैया चट मंगनी पट बिहाव। आप मन ह हाथे मगर लड़की ला हमला दे दूहू ना। ले, ले चलो, अब तैयारी करो अब। हाँ, हाँ, ले चलो, चलो, चलो। चला बाबू, चला, चला, चला। नहीं बेटी, आज ते ह अपन परिवार में ठन जात हस, दूधे खाबे, दूधे जोबे। ये दे, आ बेटा, ये दे, महतारी करा मिल ले। ले, चलो। हाँ बेटा, हाँ। ये दे, खुश रहो, दूधो खाओ, दूधो चो बेटा। हाँ, हाँ। मैं ला अपन सोन परी असन पाल के रखे रहे हो। हाँ, ले चलो। ले बाबू। ले चलो। ठीक है, ठीक है। ले बेटी, ले, दूधे खाहू, दूधे चोहू। ले चलो, चलो, चलो। हाँ, ले, चला। हाँ, चलो, चलो। चल बाबू, ले, थोड़ा बने से चल। हाँ, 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 महाराज। ले चलत हन महाराज, ले जात हन, ले जात हन महाराज। आज हमन ह बेटी के बिदा ला कर दे हन। आज हमन ह गंगा नहा डरे हन डोकरी। अब ये दुनिया म तोला अउ मोला एक साथ जीना हे डोकरी। बने मया प्रीत ला, दोनों कोई ला एक दूसर देख के जीबो, बने रबो, बने खाबो। हमन तो बिदा कर दे हन, अउ ओमन भी बने दूधे खाए, दूधे चोए डोकरी। चल डोकरी, अब जीवन के सहारा तहूँ मोर हस, महूँ तोर डोकरी। चल डोकरी, गंगा नहा डरेन हमन। हाँ।